देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता भवतस्मै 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 नमो नमः। हेचि काल प्रलय अपाई कथार पर আছে अपाई परशु जाबे परशु अपाई परशुराम साला रुपया क्या नहीं करता है काम अपाई निकला है तो एक हम सला पाइबा है भाई मान होची कालो प्रलय देखी जाओ आज रक्त विभीषिका शुणी जा क्रमाण गर्जन जागृत होइब ए बड़ प्रमत प्रमत होइब कंपमान कालीर शिकार हेब भयंकर कालीर शिकार हेब भयंकर अग्नि बरसिब घन घन देखी जाओ आज रक्त विभीषिका शुणी जा क्रमाण गर्जन जागृत होइब ए बड़ प्रमत प्रमत होइब कंपमान गोटे कथा भाभी चली छोट थी बापा कहूले राज्य सिंहासन तू भोग करिबु राज्य सिंहासनटा कहीं मो भोग रे अछि अरे बाबा कलो ए बाबा तू एका एका कौन भाबुछु बाबा प्रणाम ग्रहण कर भगवान तेर मंगल करंतु तू एका एका कौन भाबुछु बाबा हाँ कलो मु भाबुछि ये राज्य सिंहासन केमिति मो हाथ मुठारे आसीबो आउ सही राज्य सिंहासन रे बसी मु राजती करिबी बाबा ओ तू सेई कथा भाबुछु बाबा मु सही कथा भाबुछि आउ आपण ठीक समय रे मो पाखकु पहुंची जाइछंती बाबा हेले कालो तू केमिति ए सुवर्णपुर रे राजा होई परिबु आ सुनिबु हां बाबा मु सुनिबी बाबा कहंतु बाबा अरे पुत्र न भाब तुहे गुप्त कथा तत देउत कहि अरे पुत्र न भाब तुहे बाबा तपर बालक कंता तू करिले तपर बालक कंता तू करिले तबे लगाई परिप तुई अरे पुत्र न भाब तुई गुप्त कथा तत देउत कहि अरे पुत्र न भाब तुई बाबा राजा सिंहासन भोग करिबो बाबा मु दादा कहि जाउछि तू बुझे परिचित हाँ बाबा ठीक बुझुची बाबा तपुआर जन्म देना उसबक रे बेल जाना तपुआर जन्म देना
বাবা মাগিবু প্রেম ভিক্ষদানা কহিবতে কত বদানা মাগিবু প্রেম ভিক্ষদানা কহিবতে কত বদানা কার কো জানে সে মৌড মনে কার কো জানে সে মৌড মনে আসি পহঞ্চিবে অখয় কহি আরে পুত্র না বাবা তুই কুপকুটা তৌস কহি আরে পুত্র না বাবা তুই ଆପଣ କହୁଛନ୍ତି ତ ବାବା কালো এথর মো কথা বুঝি পারলি তো বাবা ହଁ ବାବା ମୁଁ ଠିକ ବୁଝିପାରିଛି ବାବା ମୁଁ ଠିକ ବୁଝିପାରିଛି হ্যালো তাহলে তুই এথর মো কথা বুঝে পারলি তো বাবা ହଁ ବାବା ମୁଁ ଠିକ ବୁଝିପାରିଛି ମୁଁ ମୋ ଟାର୍ଗେଟ ହେଉଛି ରାଜା ସେଇ ରାଜସିଂହାସନ ଆଉ ତାପରେ ମୁଁ ଯିବି ରାଣୀ ହଂସପୁରକୁ ଆଉ ବାବା ଆଉ କାলো ଆମେ ଦୁହେଁ ଚକ୍ରାନ୍ତ ଜାଲରେ ଛନ୍ଦି ହୋଇଯିବା ଆଉ ଏମିତି ଗୋଟିଏ ଚକ୍ରାନ୍ତ ଜାଳ କରିବା ଯେ ନା ରହିବ ବାଉଁଶ ନ ବାଜିବଟି ବାଂଶୁରୀ ବାବା তাহলে ঠিক আছে কালো তো কার্য তু লাগে যা ঠিক ଅଛି ବାବା ମୁଁ ଯାଉଛି ରାଜାଙ୍କ ପାଖକୁ ଠିକ ଅଛି ବାବା ମୁଁ ଏମିତି ଗୋଟେ ଷଡ଼ଯନ୍ତ୍ର କରିବି ଠିକ ଅଛି ବାବା ଥିବ ଗୁଣ ଗାଉଥିବ ଆଲେ କାଲୋ ବାବା ବର୍ତ୍ତମାନ ଦୂର ଚାଲିଛି ସେଇ ରାଣୀଙ୍କ ନିକଟକୁ ଠିକ ଅଛି ବାବା ମୁଁ ଡେରି ନ କରି ଚାଲି ଯାଉଛି ରାଣୀ ହଂସପୁରକୁ ଠିକ ଅଛି ପିତା ଆପଣ ମୋତେ ବିଦାୟ କରନ୍ତୁ আরম্ভ হেব এ কলিযুগ শকুনি মামুর বসা কাটি খেল রাজকন্য কেশরী তর্ণ জল খাই তা বংশক মু বিনাশ করিবি আউ মো পুত্র কলপ্রল তা সুবর্ণপুর রাজ্য সিংহাসনের বসে শাসন করিব হেলে বর্তমান বর্তমান ମୁଁ ଚାଲିଯିବି ସେଇ ରାଜାଙ୍କ ନିକଟକୁ ହଁ ହଁ ରାଜାଙ୍କ ନିକଟକୁ